छा लिखी छा लिखां छा लिखी साल दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जा दोस्तों, तव्हांखे पंहिंजे दोस्त अब्दुल सुमरानी जो सलाम क़बूल हुजे। प्यारा दोस्तों, पूरे मुल्क में इलेक्शन जो चटो गहमा गहमी ऐं ज़ाहिर आहे त इलेक्शन में बाक़ी 25 तारीख़ में वञी 2-3 ॾींहं बचा आहिनि। हर पार्टी पंहिंजे पंहिंजे हिसाब सां पंहिंजी इलेक्शन जी कैंपेन खे वधीक तेज़ी ऐं भरपूर अंदाज़ सां हलाए रही आहे। 2013 जी इलेक्शननि जे ज़माननि में ज़ाहिर आहे मुल्की हालतूं के एतिरियूं घणियूं साज़गार कोन हुयूं ऐं उनजे करे मुल्की जेके जमायत हुयूं उहे मुल्की जमायत जेका जॻह हुई खणी चवण पाकिस्तान पीपुल्स पार्टी, उनखे एतिरो घणो जो उहा हुकूमत में रही थी उन ज़माने में, पर उहा आज़ादाना तौर ते पंहिंजी सिंध खां अलावा जेका हंधि बहितर इलेक्शन कैंपेन न हलाए सघी हुई ऐं उन जॻह ते जेकी जमायतूं हुयूं उन्हनि खे थोरो स्पेस को कैंपेन हलाइण जो थोरे जो हिन वक़्त जे हालात घणा सुठा कोन्हनि के ऐं हिकिड़े काफ़ी सारे वॾे अरसे खां पोइ वरी दहशतगर्दी जा वाक़िया असांजे नज़र जे साम्हूं गुज़रिया आहिनि, जीअं मस्तोम जो वाक़ियो ऐं उन सां गॾोगॾु शहर वारो वाक़ियो जंहिंमें बिलो ख़ानदान खे ॿीहर दहशतगर्दी जो निशानो बनायो वियो। उन खां पोइ अकरम दुरानी जे मथां हमिलो थियो। अहिड़े क़िस्म जा जेके वाक़िया आहिनि त ही इलेक्शन जेका आहे हुनमें बि ज़ाहिर अनसुर ऐं हिन इलेक्शन में बि कुझु अहिड़े क़िस्म जी जेका असांखे कुझु नज़र आई आहे ऐं हुनजा जेके सपोर्टर आहिनि मुहतात आहिनि, पर आऊं मजमूई तौर ते मुल्की सूरत हाल खे ॾिसजे त हिकिड़ो स्पेस ज़रूर क्रिएट थियो आहे ऐं हिन वक़्तु PTI हिकिड़ी धुर तौर ते हिकिड़ी ताक़त तौर ते जेका मुल्की लेवल जी सियासत में उभरी आई आहे ऐं मौजूदा इलेक्शन में हिन वक़्तु 3 जेके आहिनि मेजर पार्टियूं आहिनि ऐं हुन सां गॾोगॾु हिकिड़ो दफ़ो ॿीहर जेके मज़हबी जमायतूं आहिनि उन्हनि ॿीहर हिकिड़े निशान सां जेको फ़ैसिलो कयो आहे ऐं उन्हनि खे थियो आहे। हिकिड़ी इंटरेस्टेड जेका ॻाल्हि आहे त मुस्लिम लीग नून जा काफ़ी सारा जेके इसराइल उतां जा जेके कैंडिडेट्स आहिनि उन्हनि टिकेटूं वापसि कयूं आहिनि ऐं वरी जीप जे निशान सां पंहिंजी इलेक्शन जी कैंपेन जेका हलाइनि पिया। मजमूई तौर ते आहे त असां सिंध जे सूरत हाल खे हमेशह मद्देनज़र रखंदा मुल्की इक़्तिदार जी सियासत में सिंध किथे थी आहे ऐं सिंध खे
पैसा जेके हक़ आहिनि या सिंध जा जेके नुमाइंदा आहिनि उहे मक़सद में वञी करे सिंध जी केतिरी ख़िदमत कनि था या जेका मुल्की जमात जेका पीपल्स पार्टी जंहिंखां सिंध जे माण्हुनि जी सालनि जी हिकिड़ी अध सदी जी मोहबत आहे ऐं उनखे जॾहिं इक़्तिदार मिलियो ज़ाहिर आहे त असां सिंध जे माण्हुनि खे इहो महसूसु थियो पिए असांजी पंहिंजी हुकूमत आहे ऐं उन्हनि 5 सालनि में सिंध खे छा ॾिनो ऐं पोइ उन खां पोइ वरी जेका 2013 वारी इलेक्शन हुई जंहिंमें वरी हिकु दफ़ो ॿीहर सिंध जे माण्हुनि सिंगल लार्जेस्ट पार्टी तौर ते पाकिस्तान पीपल्स में खट लहारायो त जीअं सिंगल लार्जेस्ट पार्टी तौर ते हिन सूबे जूं जेके इक़्तिदार जूं वामूं संभाले सघे हुनखे कंहिं ॿिए सहारे जी ज़रूरत न हुजे ऐं पोइ वरी उन दौरान पीपल्स पार्टी छा डिलीवर कयो ऐं पीपल्स पार्टी जी हिन वक़्तु पोज़ीशन छा आहे उहा त 5 तारीख़ वारी इलेक्शन में जेका आहे असांखे ख़बर पवंदी। सियासी शागिर्द जे हैसियत में या हिते जेके हालतूं जेके नज़र अचनि पियूं त सिंध में हिन वक़्तु कुझु कुवतूं जेके आहिनि से मैदान अमल में आयूं आहिनि जिन में कुझु अहिड़ा आज़ाद उम्मीदवार आहिनि कुझु हिकिड़ा उहे उम्मीदवार आहिनि जेके जीडीए जे प्लेटफॉर्म तां इलेक्शन लड़नि पिया। हाणे जीडीए जे प्लेटफॉर्म तां इलेक्शन लड़ंदड़ जेकी असांजा साथी आहिनि या जेके कैंडिडेट्स आहिनि उन्हनि में कुझु माण्हुनि जो माज़ी जो किरदारु को अहिड़ो घणो सिंध दोस्त न रहियो आहे उनजे करे माण्हुनि जो जेको ग़ालिब अक्सरियत आहे उहा जीडीए जे उम्मीदवारनि ते बि कुझु तहफ़ुज़ात जो जेका इज़हार करे पई ऐं हिन वक़्तु कुझु ॾींहंनि खां जीडीए जे कुझु अहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं बि जेके हलियूं आहिनि ऐं उन ते उन्हनि जे मथां काफ़ी प्रेशर ऐं दबाव आहे त सिंध खे इंतिज़ामी यूनिटनि में जेका तक़सीम कयो वञे त सिंध जो माण्हू जेको पंहिंजी धरतीअ खे माउ जो दर्जो थो ॾे ऐं सिंध सभिनि खां ख़ालक़े काइनात जो जेको तोहफ़ो आहे या सिंध जी जेका इंडस्ट्रियलाइज़ेशन आहे जंहिं पूरी दुनिया खे इल्म ऐं हुनर जे दस्तनि ऐं पंधनि ऐं पिक्चरनि खां रोशनास करायो आहे त सिंधी माण्हू घटि में घटि पंहिंजे सिंध जी कंहिं बि अंदाज़ में कहिड़े बि तरीक़े सां जेका गुफ़्तगू थिए थी उन ते हुनजा कन खड़ा था थी वञनि ऐं हू कंहिं बि अहिड़ी जमायत खे कतई तौर ते पसंदि करण लाइ तयारु न आहे छो जो असां ॾिसो त जेका पॉपुलर पार्टी आहे सिंध में पीपल्स पार्टी उन जॾहिं सिंध में ॿिटो निज़ाम लागू कयो ऐं उन सिर्फ़ इहो कयो त कुझु यूनिटनि में कुझु डिस्ट्रिक्ट्स में या कुझु इलाइक़नि में हिकिड़े क़िस्म जो निज़ाम हो ऐं बाक़ी सिंध में वरी ॿियो निज़ाम हो त माण्हुनि इहो महसूसु कयो पिए त इहो बि हिकिड़ो सिंध खे विरहाइण जी हिकिड़ी नाकाम साज़िश आहे या सिंध खे विरहाइण जी हिकिड़ी अणसिधी तरह सां कोशिशि आहे त हिकिड़ी सिंध ऐं हुनजी गादीअ जो हंधि जेको कराची आहे उनखे वरी बाक़ी इंटायर सिंध खां अलॻि रखियो वञे या कुझु मख़सूस इलाइक़नि में हिकु क़िस्म जो कानून ऐं कुझु सिंध जे ॿियनि हिसनि में ॿिए क़िस्म जो कानून त अमली तौर ते सिंध जे माण्हू इहो महसूसु कयो पिए त इहो ॿिटो निज़ाम जेको आहे उहो सिंध जी वहदत ते वार आहे सिंध जी जाग्राफीअ सां हथ चुराइण वारो जेको अमल आहे उनजे करे सख़्त क़िस्म जी मज़ामत खे मुंहुं ॾियणो पियो पाकिस्तान पीपल्स पार्टी खे ऐं नतीजतन सिंध जे माण्हूअ जेको एहतजाज रिकॉर्ड करायो उनजे बुनियाद ते पीपल्स पार्टी जो इहो फ़ैसिलो जेको वापसि वठिणो पियो त हिन वक़्त बि अहिड़े क़िस्म जा जेके रूमर्स हलनि पिया या अहिड़े क़िस्म जूं जेके ख़बरूं हलनि पियूं त छा आहे त एमटीएम जी जेका ॿिली आहे उहा केॾी महिल थैले में अंदरि बंदि हूंदी आहे कॾहिं कॾहिं हू वरी थैले खां ॿाहिरि निकिरी ईंदी आहे ऐं हू कॾहिं कॾहिं जेको आहे सो सिंध धरतीअ खे माउ जो दर्जो ॾींदा आहिनि कॾहिं कॾहिं हू पाण खे सन ऑफ सॉइल सॾाईंदा आहिनि ऐं कॾहिं कॾहिं वरी जॾहिं हुननि खे इक़्तिदार जे कॉरिडोर में जेका ओतिरी पज़ीराई न मिलंदी आहे त बजाए हिनजे जो इक़्तिदार जे कॉरिडोर में या रियासत जे पारां जेके हुननि जे मथां सख़्तियूं थींदियूं आहिनि उन्हनि जे लाइ हू का अमली जिदोजहद कनि हू थ्रेट ॾियण लाइ हिकु दफ़ो वरी ॿीहर हुननि जी ॿिली ॿाहिरि निकिरी ईंदी आहे वरी सिंध जे वहदत खे तोड़ण जी सिंध जे वहदत खे जेको आहे सो टुकड़ा टुकड़ा करण जूं धमकियूं ॾियणु शुरू कंदा आहिनि ऐं हू चवंदा आहिनि त जेकॾहिं असांखे भित सां लॻायो वियो या असांजा ही जेके मुतालबा आहिनि उन्हनि खे तस्लीम न कयो वियो त पोइ असीं नए सूबे जी घुर कंदासीं असीं सिंध खे इंतिज़ामी यूनिटनि में विरहाइण जी घुर कंदासीं असीं कराचीअ खे जेको आहे इंडिपेंडेंट हिसत ॾियारण जी घुर कंदासीं जॾहिं हाणे उन्हनि खे या सोच या सम्झ हुजणु घुरिजे त कराची सिंध जी दिलि आहे ऐं ज़ाहिर आहे त उहो सिंधियुनि जे सिंध सूबे जो ऐं सिंधियुनि जे गादीअ जो शहर आहे उन्हनि जे अबंदारनि जो विरसो आहे उन्हनि जो तरक़ो आहे ऐं को बि माण्हू पंहिंजनि अबंदारनि जी मिल्कियत आसानी सां जेको आहे सो कंहिंखे ॿिए खे थबाइण कोन ॾींदो ऐं कंहिं ॿिए माण्हू खे हुन ते क़ाबिज़ थियणु कोन ॾींदो त इन क़िस्म जूं जेके हू
पॉलिटिक्स में इन क़िस्म जूं ॻाल्हियूं असां र्यूमर्स ॿुधंदा आहियूं या ॻाल्हियूं हलंदियूं आहिनि या कॾहिं कॾहिं वॉल शॉटिंग अहिड़ी ॾिसबी आहे, कॾहिं कॾहिं अहिड़े क़िस्म जा पोस्टर्स ॾिसबा आहिनि। सिंध जो माण्हू कॉन्शियस थी वेंदो आहे, सिंध जो माण्हू इलाही जेको छिरकी वेंदो आहे त छा इन पॉलिटिक्स में किथे मुंहिंजी धरतीअ जे विरहाङे जी त ॻाल्हि कान पई कई वञे। पोयनि ॾींहंनि में असां ॾिठो आहे त पीपुल्स पार्टीअ बर्मिन खे, बिहारिन खे, बंगालिन खे, फिलिपीननि खे कार्ड ॾियण जे लाइ जेका आहे सा हिकिड़ी कंपेन हलाई ऐं ज़ाहिर आहे त हुन कंपेन में जेके आहिनि कुझु पीपुल्स पार्टी जा वज़ीर जेके आहिनि शामिल आहे, जिन चयो पिए त हिन क़िस्म जा कार्ड जेके हुननि माण्हुनि खे ॾिना वेंदा त उन सां को फ़र्क़ु कोन पवंदो। पर सिंध जे माण्हू उन ते बि हिकिड़ी जिदोजहद हलाइण जी कोशिशि कई त भई इहे जेके धारिया माण्हू आहिनि, इहे जेके लखनि जे तइदाद में कराची में जेके ॿाहिरियां माण्हू रहनि था, उन्हनि खे जेकॾहिं कार्ड ॾिना विया ऐं उन्हनि खे सिंध जी मुस्तकिल बाशिंदे वारी हैसियत ॾिनी वेंदी त पोइ ज़ाहिर आहे सिंध जी डेमोग्राफीअ ते ऐं सिंध जी जाग्राफीअ ते असर पवण जो जेको ख़तरो आहे। सो सिंध जो माण्हू इंतिहाई घणो कॉन्शियस आहे ऐं सिंध जो माण्हू हिकिड़े अहिड़े ॿिमुखी लड़ाई जेका आहे, ॿिमुखी हिकिड़ी जंग आहे या ॿिमुही हिकिड़ी जेका तकलीफ़ आहे हुनखे मुंहुं थो ॾे। जेकॾहिं हू पीपुल्स पार्टी मां हथ थो कढे त हुनखे इहो ख़ौफ़ वराए थो वञे त हिकिड़ी उहा पार्टी जेका सिंधियुनि जी पार्टी सॾी वेंदी हुई ऐं उहा जेकॾहिं कमज़ोर थींदी त पोइ ॿियूं कुवतूं जेके आहिनि उभरी साम्हूं अची वेंदियूं हलियूं। ॿिए पासे वरी पीपुल्स पार्टीअ जा जेके पंहिंजा मनसूबा ऐं पीपुल्स पार्टी जी जेका गवर्नेंस आहे उन ते सिंध जे माण्हुनि खे काफ़ी सारा जेके आहिनि सवाल आहिनि त पीपुल्स पार्टी सिंध जे माण्हुनि खे छा डिलीवर कयो आहे। हा, पीपुल्स पार्टी पंहिंजा जेके पैरामीटर्स आहिनि या तरक़ीअ जा हदफ़ जेके आहिनि ॿुधाईंदे हू फ़ख्रु महसूस कंदा। असां दिलि जूं हॉस्पिटल्स जेके आहिनि क़ाइमु कयूं आहिनि, असां मुख़्तलिफ़ जेके आहिनि रोड रस्ता ठाहिया आहिनि, पर सिंध जो माण्हू जेको कैंसी जो शिकार आहे, गटर मिलियल पाणी जेको आहे उहो पीअण ते मजबूर आहे। सिंध में पाणी जी जेका खोट रही आहे, सिंध में जेको मर्कज़ जे तरफ़ां NFC अवार्ड आहे उन ते का अहिड़ी असांजी ख़ातिर ख़्वाह असांजे नुमाइंदनि जी जिदोजहद नज़र नथी अचे ऐं जेकॾहिं के वरी फंड्स आहिनि त उन्हनि फंड्स खे प्रॉपर उन फंड्स जी यूटिलाइज़ेशन जेका आहे असांखे नज़र नथी अचे। असां वटि जेके असांजो सूबो जेको आहे उहो एग्रीकल्चर सूबो आहे, असां वटि कणिक बारदाने ते ॾंडा ऐं लखियूं जेके आहिनि से ऐं अखरवा परवीअ जा मिसाल असांखे साम्हूं आहिनि। असां वटि जेको शुगर केन आहे, असां वटि जेको कमंद जो वापारी आहे या कमंद जो जेको आबादगार आहे, उन सां शुगर मिल माफिया जी जेके ॾाढाइयूं आहिनि उन ते सिंध जो आबादगार जेको आहे रोडनि रस्तनि ते मुज़ाहिरा कंदे नज़र आयो। ख़ुदि हिन हुकूमत जेके NTS पास सिंध यूनिवर्सिटी जे तरफ़ां टेस्ट ॾिनल जेके उस्ताद हुआ जिन टे टे साल हुते नौकरियूं कयूं हुयूं, सरकार उन्हनि खे जेको पाण रखियो, उन्हनि खे रेगुलराइज़ करण जे लाइ उन्हनि उस्तादनि जॾहिं सिंध जी राजधानीअ में वञी मुज़ाहिरो कयो त जहिड़े त नियाणियुनि जा लटा लीणू लीणू कया विया, उस्तादनि जे मथां वाटर कैनन कयो वियो, उस्तादनि खे लठियूं हणी मथां फाड़िया विया, उन्हनि जेका तज़लील कई वई हली, सो तारीख़ जो हिकिड़ो शाहतरीन बाब आहे। त पीपुल्स पार्टी जिथे दावा करे थी चङाइनि जी, जिथे पीपुल्स पार्टी दावा करे थी सुठाइनि जी, ऐं मूं जीअं पहिरियों चयो त हिकिड़ो पॉपुलर जेके असां वटि सेंटीमेंट्स आहिनि उहे इहे ई आहिनि त शहीदनि जी पार्टी आहे, ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जेको आहे उनजी पार्टी आहे ऐं उन खां पोइ उनजी हिकिड़ी वॾी हिकिड़ी तारीख़ आहे शहीद शाहनवाज़ खां वठी मीर मुर्तज़ा भुट्टो खां पोइ शहीद राणी मुहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जी शहादत। उन पार्टीअ जे हिननि शहादतुनि जे बदौलत ऐं हुनजे वर्कर्स जी जेका जिदोजहद रही आहे, जेके कोड़ा जेल ऐं हुन सां गॾोगॾु MRD जी जेका हिकिड़ी तारीख़ी तहरीक हली, त उन सभिनी अमलनि जे करे सिंध जो माण्हू पीपुल्स पार्टीअ सां इलाही सारो जुड़ियल आहे ऐं पीपुल्स पार्टी सां हुननि जी हमदर्दियुनि जो हिकिड़ो लंबो जेको आहे, हिकिड़ो डिघो जेका डिघी तारीख़ आहे, हिकिड़ो दास्तान आहे। त हाणे इन सॼी सूरत हाल में वरी हुननि जी जेका डिलीवरेंस जी जेका साइड आहे, हुननि जी जेका डिलीवरी आहे ऐं हुननि जी वरी जेका माण्हुनि सां मेल मुलाक़ात वारा जेके रवैया आहिनि उहे इंतिहाई नाक़िस क़िस्म जा आहिनि। ऐं जॾहिं बि असां वटि इलेक्शन थींदी आहे त असांजा उहे जेके नुमाइंदा, उहे कैंडिडेट्स जेके आहिनि इलेक्शन खटण खां पोइ वापसि पुठ तरफ़ निहारी लाई कोन्हनि खे, पंहिंजे तक जे माण्हुनि खे कॾहिं ॿीहर उन्हनि जे दाद रसाई जे लाइ उहे मौजूदु कोन हूंदा आहिनि ऐं उहे इस्लामाबाद जे मार्गला जे असांखे रोडनि रस्तनि ते पसार कंदे नज़र ईंदा आहिनि या वरी कराची जे डिफेंस ऐं गिदरी ऐं जेके आहिनि असांखे क्लिफ्टन जे इलाइक़नि में उहे नज़र ईंदा आहिनि। सिंध जो आम माण्हू उन्हनि ताईं ओतिरी रसाई न हूंदी आहे ऐं उहो माण्हू जेको आहे सो महसूसु करे थो त मुंहिंजा नुमाइंदा, जिन नुमाइंदनि खे मुंहिंजे दुख सुख में जे उहे नुमाइंदा जेके आहिनि से मूंसां मौजूदु कोन्हनि के, पर सिंध जे माण्हू वटि अॻु में को अहिड़ो सेकंड ऑप्शन कोन हो। असां माज़ी में ॾिठो त मुस्लिम लीग नून ऐं जूं
चंद सीटूं हुयूं सिंध में ऐं उन्हनि चंद सीटुनि जे एवज़ जेका हिकिड़ो मुस्लिम लीग जो क्रेडिट खयो पिए या इहो हुन बावर करायो पिए त असीं चाइनीज़ सूबनि में जेका असांजी नुमाइंदगी आहे पर असांजी छो त सिंध जी नुमाइंदगी जेका सदरुद्दीन शाह जी सूरत में हुई, जेका हकीम बलोच जे सूरत में हुई, जेका मुर्तज़ा जतोई जे सूरत में हुई, त उन्हनि खे अहिड़े क़िस्म जूं मिनिस्ट्रियूं ॾिनियूं हुयूं जिन मां को सिंध जे माण्हू खे लाभ न मिले ऐं हू कुझु डिलीवर करण में बि कामयाब कोन थिया। तोड़े जो हू माण्हू मुस्लिम लीग नून जे प्लेटफॉर्म तां कटे आया हुआ ऐं मुस्लिम लीग नून बि अणसिधी तरह सां सिंध में पीपुल्स पार्टी खे वापोर ॾेई छॾियो त पीपुल्स पार्टी जीअं बि जहिड़े बि क़िस्म जी जेका पॉलिटिक्स करे पई या जंहिं क़िस्म जो हुननि जी डिलीवरेंस साइड आहे त उहा उहे रहे ऐं फीडरल गवर्नमेंट जे तरफ़ां या वफ़ाक़ जे तरफ़ां सिंध सां उन ज़माने में बि माटे जी माउ वारो जेको सुलूक कयो पियो ऐं ज़ाहिर आहे त सिंध जे माण्हू उन ज़माने में वफ़ाक़ खां पोइ वॾो अहिड़ो मनसूबो सालियानी बजट में को बि अहिड़ो मनसूबो असांखे कोन पियो नज़र अचे या को बि अहिड़ो असां वटि प्रोग्राम असांखे नज़र कोन पियो अचे त सिंध जे लाइ के वफ़ाक़ वॾियूं जेके स्कीमूं मंज़ूर कयूं हुजनि। सो हाणे इन सॼी सूरत हाल में हिन वक़्तु ज़ाहिर आहे सिंध में मुस्लिम लीग नून जेका पाण ई हिन वक़्तु ॾुखियाईनि खे मुंहुं ॾिए पई ऐं मुस्लिम में हिन वक़्तु उहा ताक़त कुवत न रही आहे। हुनसि जेको लीडर आहे ऐं वरी पोइ लीडर जी जेका होनहार जेका आहे उहा धीउ आहे उहे ऐं उन्हनि छाकाणि जो जेको असीं ईअं चऊं त हिकिड़ा अहिड़ा फर्द हूंदा आहिनि या हिकिड़ा अहिड़ा लीडर हूंदा आहिनि जेके करिश्माती शख़्सियत रखंदा आहिनि ऐं हुननि वटि हिकिड़ो पुलिंग फैक्टर हूंदो आहे त हू पब्लिक जो इंट्रस्ट या पब्लिक खे हिकिड़ो अट्रैक्ट कंदा आहिनि। त नवाज़ शरीफ़ जी पंहिंजी शख़्सियत जेका आहे उहा पंजाब जी हद ताईं ऐं KPK ताईं इन क़िस्म जी शख़्सियत हुई ऐं आहे जेका मजमूई तौर ते माण्हुनि खे जेका क्राउड खे अट्रैक्ट करे थी उहा हिन वक़्तु अडियाला जेल जी यात्रा में मसरूफ़ आहे, हिन वक़्तु कैद आहे। त हिन वक़्तु जेको शहबाज शरीफ़ मुस्लिम लीग नून जी क़यादत थो करे उनखे ख़ासि सिंध में अची दौरो या अहिड़ा सगारा कैंडिडेट हुजनि जेके सिंध में इलेक्शन लड़नि पिया अहिड़े क़िस्म जी सूरत हाल कान्हे का, बल्कि हू त जूं जेके सीटूं जेके अॻु में ई हुननि खटियूं हुयूं जंहिंजे बलबूते ते हू मर्कज़ में हुकूमत ठाहे ऐं इक़्तिदार ते रहिया हुआ उहे सीटूं जेके आहिनि हुननि हिन वक़्तु पंजाब में हुननि जे लाइ जेके आहिनि इलाही ॾुखिया मुक़ाबला पिया थियनि ऐं PTI खे थोरो फासिल आहे हिन वक़्तु। ऐं अहिड़े तरीक़े सां वरी असीं जेकॾहिं ॾिसूं त PTI बि सिंध खे कॾहिं गुरबन तवजो कोन ॾिनो। हुननि हमेशह इहो महसूसु कयो त हिकिड़ो वॾो जेको सूबो आहे ऐं हुनजी सियासत जेका आहे उहा सॼे मुल्क ते हावी आहे ऐं उहो सूबो जेकॾहिं को बि का बि पार्टी स्वीप करे थी उहो सूबो जेकॾहिं कंहिं बि पार्टीअ खे खटवाराए थो उहा पार्टी जेका आहे मर्कज़ जी हुकूमत ठाहिण में बि कामयाबु थिए थी, उहा पार्टी हुते जे सूबाई हुकूमत ठाहिण में बि कामयाबु थिए थी ऐं जॾहिं मर्कज़ जी हुकूमत हुनजी हुजे ऐं पंजाब सूबो में बि हुननि जी हुकूमत हुजे त पोइ बाक़ी मुल्क ते हुननि खे गवर्न करण ते बाक़ी मुल्क ते हुननि खे रूल करण में इलाही आसानी लॻंदी आहे। तो उन्हनि बि कॾहिं हिते इन सॼे अमल में जेको आहे बेस कोन ठाहियो जेको आहे सो सिंध खे। त हाणे PTI बि सिंध में ओतिरी गुरबन जेका तवजो ॾेई कोन सघी, पर हिकिड़ो नौजवान सेक्टर जेको आहे हिकिड़ो जेको नौजवाननि जो हिकिड़ो नओं जेको तबिको हिन वक़्तु जनम वरितो आहे ऐं जेका हिन वक़्तु सिंध जी पॉपुलेशन जी जेका डेमोग्राफी आहे त उनमें बि ईअं आहे त असां वटि हींअर 60% जेके आहिनि असां वटि नौजवान आहिनि। पॉपुलेशन जी जेका पैदाइश आहे पॉपुलेशन जो जेको हिन वक़्तु जेको आहे असां वटि जेको जुड़े पियो खाको त 60% जॾहिं नौजवान आहिनि त उहे नौजवान जेके आहिनि उहे सोशल मीडिया खे इस्तेमालु कनि था। उहे नौजवान जेके आहिनि उन्हनि जी सोच जेका आहे उहा ज़ाहिर बुज़ुर्गनि खां अलॻि आहे ऐं नौजवाननि खे कप्तान खान में कुझु अट्रैक्शन जेका आहे फील थिए पई। इन जे करे सिंध में बि काफ़ी हद ताईं मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते हिन वक़्तु PTI जा जेके आहिनि कुझु यंग मुहिम जेका आहे हलाइनि था ऐं पीपुल्स पार्टी जी हुन गवर्नेंस खे क्वेश्चन मार्क जेको आहे सो जेकॾहिं असीं ठारायूं था या क्वेश्चन मार्क जेको आहे ज़हननि में अचे थो त उनजे बुनियाद ते हिन वक़्तु घोटकीअ में नौशहर फिरोज़ में उमरकोट में बदीन में ऐं ख़ुदि दादूअ में हिन वक़्तु पीपुल्स पार्टीअ सां काफ़ी सख़्तु मुक़ाबला आहिनि ऐं पीपुल्स पार्टी जेका आहे सा उन्हनि इलाइक़नि में
सीटुनि ते जेको आहे सो घणी मज़ाहिमत खे जेको आहे सो मुंहुं ॾिए पई। हा, पीपल्स पार्टीअ खे वरी हिकिड़ो इहो बेनिफिट थियो आहे त कराचीअ में हींअर उन्हनि जे लाइ कुझु स्पेस जेको आहे ओपन थियो आहे। सो हाणे ॾिसूं त मौजूदा इलेक्शन जेका आहे जंहिंमें हिन वक़्तु GDA बि मैदान अमल में मसरूफ़ आहे ऐं PTI मुल्की लेवल ते आहे। सिंध में हुननि जा किन किन जॻहियुनि ते GDA सां ऐं कुझु ॿियनि धुरनि सां जेके आहिनि से अलाइंस थिया आहिनि ऐं पोइ जे लाइ वरी कराची में थोरो स्पेस जेको आहे वधीक डेवलप थियो आहे MQM जे इन सॼे घेरे झगड़े में ऐं MQM मां जेका PSP ठही आहे उन में ईअं महसूसु थिए थो त थी सघे थो जेको असां वटि असांजा उर्दू ॻाल्हाईंदड़ जेके कराची में रहंदड़ असांजा दोस्त आहिनि उन्हनि जो वोट विरहाइजे ऐं उनजो फ़ाइदो जेको आहे उहो अल्टीमेटली PTI या पीपल्स पार्टी जेका आहे हासिल करे। त हाणे मजमूई तौर ते हिन वक़्त जी जेका सूरत हाल आहे उहा सूरत हाल जेका आहे उहा आऊं जेकर हिकिड़े सियासत जे शागिर्द जे हैसियत में आऊं सोचां थो त आऊं ॾिसां थो त मूंखे कोन थो लॻे त पोइ PTI का सेंचुरी कंदी ऐं 99 ते जेकर माण्हू आउट थींदो आहे त उहा सेंचुरी काउंट कान थींदी आहे। त पाकिस्तान जी पॉलिटिक्स में सिंगल लार्जेस्ट पार्टी जेका 140 या जेके आहिनि सीटूं खणे तॾहिं उहा सिंगल लार्जेस्ट पार्टी तौर ते मुल्क जूं वामूं संभाले सघे थी, उहा मुल्क में पंहिंजी हुकूमत काइमु करे सघे थी। त जेकी हिन वक़्त जा मुख़्तलिफ़ किरदारनि जा असांजे अंदरि मिलनि पिया त ख़ुदि PTI जेका आहे सा 70-80 सीटुनि खणण जे पोज़ीशन में आहे ऐं अहिड़े तरीक़े सां पोइ वरी जेके 50-60 सीटूं जेके आहिनि उहे मुस्लिम लीग नून जे हिसे में माण्हुनि जे बकौल उन सर्वे जे बकौल जेके आहिनि मिलण जा चांसिस आहिनि। सॼी सिचुएशन में असीं जेकर ॾिसूं त का हिकिड़ी हंग पार्लियामेंट जंहिंमें कंहिं बि ख़ासि जमात जो को जेका वॾो को ग्रुप जेको आहे उहो वाज़िह अख़्तियार सां खटे अचण वारो कोन हूंदो। पोइ हींअर जीअं बलोचिस्तान में हिकिड़ी नई पार्टी वजूद में आई आहे ऐं असां ॾिठो त सेनेट जे इलेक्शन में जंहिं तरीक़े सां संजरानी खे जेको सेनेट चेयरमैन चूंडारायो वियो त छा उहो बलोचिस्तान वारो जेको उहो ग्रुप आहे उहो को रोल प्ले कंदो या उहो ग्रुप जंहिंखे जीत जो निशान ॾिनो वियो आहे उहो को पंहिंजो रोल प्ले कंदो। छो जो मौजूदा हालतुनि में जेके मेजर पार्टियूं आहिनि जंहिंमें पाकिस्तान पीपल्स पार्टी या फंक्शन पंहिंजी जेका मुस्लिम लीग नून आहे उहे हिक ॿिए सां गॾु वेहण जे लाइ तयार न आहिनि ऐं उहे अलाइंस ठाहिण जे लाइ तयार न आहिनि। हुकूमत जे जोड़ जोक वारे मामले में हिक ॿिए सां फिल वक़्तु जेके हालात आहिनि उहे नज़र अचनि था त उन्हनि जी घणी का एफिलिएशन कान्हे का। त ॿी तरफ़ PTI जो इमरान खान वरी इन क़िस्म जी गुफ़्तगू पियो करे त भई आऊं हुकूमत ठाहिण जे लाइ पीपल्स पार्टी जो सहारो कोन वठंदुसि ऐं हुकूमत ठाहिण जे लाइ जेका इन क़िस्म जी पॉलिटिक्स करण जे लाइ तयार न आहियां जंहिंमें हंका पार्लियामेंट हुजे ऐं हिन खां सुठो आहे त अपोज़िशन में वियां। हाणे इन सॼी सूरत हाल में जेके पोज़ीशन्स आहे उहा का वॾी वाज़िह कान्हे का। हा, जेको असांजे जेको हलियो थिए ऐं जेको लफ़्ज़ ते इस्तेमालु कंदो रहियो आहे असांजो इमरान खान त हिननि हमेशह पंहिंजूं वारियूं पे वरितियूं। हिकिड़ो टेन्यूअर जेको हिकिड़ी जमायत वठो त वरी ॿियो टेन्यूअर जेको ॿी जमायत वठो ऐं हिननि जी अपोज़िशन फ्रेंडली अपोज़िशन हूंदी हुई उनजे करे हिननि खे जेकी हिननि कयो आहे ऐं हिननि जी डिलीवरी जी साइड या हिननि जा डिलीवरेंस जेके आहिनि एतिरा जे घणा सुठा न रहिया आहिनि। त PTI जे सूरत में हिकिड़ी थर्ड जेका आहे सा कुवत मैदान अमल में आई आहे। हाणे इहो आहे त PTI बि हिन दफ़े वरी माण्हू उहे ई पाण सां शामिल कया आहिनि जेके इलेक्टेबल आहिनि ऐं उहे इलेक्टेबल जेके आहिनि उहे पीपल्स पार्टी जा छॾे पीपल्स पार्टी जे PTI में वियल माण्हू आहिनि, काइद लीग जा माण्हू आहिनि ऐं अहिड़े तरीक़े सां नून लीग जा माण्हू आहिनि। उहा हिकिड़ी जेका चेंज जी ॻाल्हि हुई उहा जेका हिकिड़ी तब्दीली जी ॻाल्हि हुई उन तब्दीली जी ॻाल्हि त पंहिंजी जॻह ते पर वरी बि ॾिसजे ईअं पियो त मुल्क जी पॉलिटिक्स में उहे इलेक्टेबल उहे खान उहे सरदार उहे जागीरदार ऐं उहे मरात याफ़्ता तबिके जा माण्हू जेके अंग्रेज़ जे ज़माने खां वठी इन इक़्तिदारी सियासत ते मुसलत रहिया आहिनि ते ॿीहर मुख़्तलिफ़ सूरतुनि में इक़्तिदारी धुरनि सां जेके आहिनि लॻ लाॻापा रखण जे बुनियाद ते पार्टियुनि मटाइण जा जिन गनीज़ रिकॉर्ड क़ाइमु करे वरिता आहिनि गिनीज़ बुक में शामिल थियण वारा रिकॉर्ड उहे वरी बि जॾहिं ॾिसंदा त कंहिं पासे सरकी आहे त उन पार्टीअ में पंहिंजे पाण खे इहो चई करे अवाम जे बहितर मुफ़ाद जे लाइ असां पंहिंजी पार्टी तब्दील कई आहे त उहे वरी मौजूदु आहिनि। सिचुएशन जेका आहे टेबल जेका आहे उहा वधीक मुक़ाबले वारी पई नज़र अचे ऐं
किन जॻहियुनि ते थी सघे थो त के वॾा अपसेट बि थियनि ऐं सिंध में बि किन किन जायुनि ते मूंखे नज़र अचे थो त के वॾा अपसेट थींदा ऐं उन्हनि अपसेट में मे बी SUP जेको आहे सो हिन दफ़े कुझु सीटूं खणी वञण में कामयाब थी वञे या GDA जेका आहे किन अहिड़ियुनि जॻहियुनि ते जिथे किन माण्हुनि जूं सीटूं जेके हुयूं उहे आसान सीटूं हुयूं ऐं उहे उन्हनि सीटुनि ते हमेशह बिना कंहिं घणे तकलीफ़ जे खटे ईंदा हुआ उन्हनि सां मुक़ाबले वारी सूरत हाल पैदा थिए। सो लेट देम सी के ॾिसूं था त इलेक्शन जूं रिज़ल्ट जेके आहिनि छा थियूं अचनि कहिड़ो ट्रेंड जेको आहे डेवलप थिए थो पर सिंध जो माण्हू कॉन्शियस आहे सिंध जो माण्हू इंतिहाई बेचैनीअ जी शिकार आहे त माण्हू चाहे थो त ऐवान में कादर मंसीब हुजे सिंध जो माण्हू चाहे थो त असेंबली में अयाज़ लतीफ़ अली जो हुजे सिंध जो माण्हू चाहे थो त असेंबली में जेको आहे ज़ैन साहब हुजे सिंध जो माण्हू चाहे थो त जहिड़ो पढ़ियो लिखियो माण्हू बि असेंबली में मौजूदु हुजे सिंध माण्हू चाहे थो त अली पल जहिड़ो एनर्जेटिक नौजवान बि जेको आहे असेंबली में मौजूदु हुजे सिंध जो माण्हू चाहे थो त अमीर हैदर बबर जहिड़ो नौजवान बि असेंबली में मौजूदु हुजे सिंध जो माण्हू चाहे थो त लियाकत मीराणी जेको मेगाफोन खणी गॾे गाॾे ते चढ़ी साइकिल ते चढ़ी पंहिंजी इलेक्शन जी कंपेन हलाए थो हिकिड़े उन इलाइक़े मां जिथे हमेशह फ्यूडल जेके खटींदा आहिनि सिंध जे माण्हुनि जी ख़्वाहिश त ज़रूरु आहे पर हाणे इहा ख़्वाहिश छा सिर्फ़ु सोशल मीडिया ऐं फेसबुक ते वेठल असां चंद पढ़ियल लिखियल नौजवाननि या उन्हनि दोस्तनि जी आहे जेके सियासत जी ॼाण रखनि था या जेके सियासत खे सम्झनि था पर असांजो ॿाहिराड़ी में रहंदड़ असांजी औरत असांजा ॿाहिराड़ी में रहंदड़ जेके असांजा बुज़ुर्ग आहिनि असांजा फैमिली मेंबर्स आहिनि साथी आहिनि छा उन्हनि वटि बि अहिड़े क़िस्म जी सोच आहे या अॼु बि असां वटि बिरादरीज़म अॼु बि असां वटि ज़ात पात जो जेको आहे सो कल्चर जेको आहे उहो उभरी आयल आहे असां वटि अॼु बि पीर परस्ती ऐं असां वटि अॼु बि मुर्शिद जे हुकुम जी ताबेदारी करण जेका आहे सा उहा उन मां असां शहर मां अञा कोन निकिता आहियूं जंहिंजे बुनियाद ते अॼु बि असीं वरी उन्हनि साॻियनि माण्हुनि जे चवण ते हिकु दफ़ो ॿीहर पंहिंजे पेर ते कुहाड़ो हणंदासीं ऐं वरी 5 साल जेको आहे असीं रोंदा रहंदासीं त असांजा नुमाइंदा असांजी दाद रखी न या असां ज़रूरत रंदाना पैदा करे उन्हनि नुमाइंदनि खे घटि में घटि अकाउंटेबल ठहिरायूं उन्हनि नुमाइंदनि खां पुछा कयूं जेका असांखे हिन वक़्तु मीडिया ते नज़र अचे पई त मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते हाणे नुमाइंदनि खां पुछा ॻाछा थिए पई नुमाइंदनि खे माण्हू चवण जे लाइ जेके आहिनि उन्हनि में हिकिड़ी दिलेरी पैदा थी आहे हिकिड़ी उन्हनि में जेका हिकिड़ो जुरत पैदा थी आहे उहो पंहिंजे नुमाइंदे खां क्वेश्चन कनि था ऐं माण्हुनि किन किन जॻहियुनि ते कुझु नुमाइंदनि जी रस्ता रोकब कई आहे किन किन जॻहियुनि ते माण्हुनि पंहिंजनि ॻोठनि में अहिड़ा बैनर बणी छॾिया आहिनि त महिरबानी करे हाणे तव्हां हिते वोट वठण जे लाइ अचण जी तकलीफ़ न कजो त महसूस इहो थिए पियो त हीअ इलेक्शन हिकिड़ो नओं ट्रेंड हिकिड़ो नओं लाड़ो जेको आहे पैदा करण में कामयाब थींदी ऐं ईंदड़ इलेक्शन जेका आहे उहा ऐं सम्झां थो त पोइ थी सघे थो त उहा तव्हांजे कारकर्दगी जे बुनियाद ते हुजे उहा थी सघे थो त तव्हांजे जेका आहे सो पंहिंजी जेका तव्हांजी डिलीवरी सुठी हूंदी त हुन डिलीवरीअ जे बुनियाद ते तव्हांजे माण्हू जेके आहिनि वोट कनि ऐं इहो जेको शहर आहे जेको अधु सदीअ खां क़ाइमु आहे ऐं इहो जेको कर्ज़ आहे जेको अधु सदीअ खां असीं अदा कंदा रहिया आहियूं उन कर्ज़ मां माण्हुनि जी जान आज़ी थिए ऐं माण्हू हाणे हिकिड़ी नई सोच सां गॾु नए अमल सां गॾु ऐं हिकिड़े नए विलविले ऐं हिकिड़े जोश ऐं जज़्बे सां गॾु अॻियां अचे ऐं पार्टियुनि जे मंशूरनि खे ॾिसी करे पार्टीअ जी आइडियोलॉजी खे ॾिसी करे ऐं पार्टीअ जो जेको मैन्युफेस्टो आहे उनखे ॾिसी करे लेडी वोट करण वारो अमल शुरू कनि छाकाणि फिल वक़्तु त असां वटि इलेक्टेबल जी जेका आहे पॉलिटिक्स वधीक स्ट्रांग आहे त महरनि खे वोट था ॾियनि किथे असांखे वोट थो करे मुर्शिद खे वोट पिया कनि अपार्ट फ्रॉम दैट के उन्हनि जी डिलीवरी जी जेका पोजीशन छा आहे या उन्हनि जी गवर्नेंस जी जेका पोजीशन छा आहे सिंध में उन जमायत जी जेका डिलीवरी केतिरी रही आहे सिंध में गवर्नेंस जा जेके इशू केतिरा रहिया आहिनि उन्हनि खे माण्हू एतिरो घणो फोकस कोन पिया कनि नई मैनिफेस्टो खे पिया ॾिसनि हू पंहिंजी एफिलिएशन खे जेका वधीक इम्पोर्टेंस ॾियनि पिया पंहिंजी ज़ात पात खे वधीक इम्पोर्टेंस ॾियनि पिया त होप करे सघिजे थी त ही हिन दफ़े जेको हिकिड़ो नओं हिकिड़ो तलाउ जेको पैदा थियो आहे
इलेक्शन में माण्हुनि खे अकाउंटेबल ठहिराईनि ऐं वोटर जी जेका इम्पोर्टेंस रहे, वोटर जी इज़त रहे। सिंध जेका सालनि खां वठी स्टूडेंट जो सामान आहे, सिंध जेका सालनि खां वठी छाइनि खे भोॻे पई, उनखे मर्कज़ जे तरफ़ां उनखे हिन मुल्की सियासत में पंहिंजो बराबरि जो हिसो मिले ऐं सिंध जेका आहे उनजो सूरनि जो मदाओ थिए। सिंध में मसूम ॿार जेके आहिनि उहे अंडर वेट न ॼमनि। सिंध जूं औरतूं ॿारनि ॼाइण जे अमल जे दौरान पंहिंजी हयाती विञाए न वियनि। सिंध जा फसल जेके आहिनि उन्हनि जी का मालिकी थिए। सिंध जो आबादगार जेको सॼो साल जेको जिन फसलनि जी पालना थो करे ऐं जॾहिं उन्हनि जी जेका आहे लाबारे जी मौसम अचे, जॾहिं उन्हनि जे खपाइण जी मौसम अचे, उन टाइम में हू पंहिंजे उन फसल जे खपाइण जे लाइ रोडनि में कंदे लठियूं न खाए। सिंध में हिन वक़्तु जेको नौजवान बेरोज़गार आहे उनजे लाइ के गवर्नमेंट जे सेक्टर में या प्राइवेट सेक्टर में के गवर्नमेंट जा नौकरियुनि जा वसीला पैदा थियनि। सिंध जी जेका प्राइमरी जी तइलीम तबाह लॻी पई आहे ऐं उहा तइलीम जेका आहे उनजो ॿेड़ो जेको आहे तारण जे लाइ का कोशिशि कई वञे। सिंध में हिन वक़्तु जंहिं अंदाज़ में जेको आहे सो हेपेटाइटिस वधंदो थो वञे। सिंध में घर जो पाणी जंहिं तरीक़े सां जेको आहे ख़राब थी वियो आहे, हुन में संख्यो आहे त उन पीअण जे पाणी जूं के सहूलियतूं जेके आहिनि सिंध जे माण्हुनि खे ॾिनियूं वञनि ऐं सिंध पंहिंजनि सूरनि मां कुझु कर खणी ॿाहिरि निकिरे ऐं कुझु उहो सुख जो साह खणे। असां सम्झंदासीं त असां सभिनी दोस्तनि जी जेका जिदोजहद हुई, सोशल मीडिया ते जेका जिदोजहद हुई, रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन सालनि खां हिन वक़्तु ज़ाहिर इन आवाज़ खे बि 2-3 साल थी चुका आहिनि। त इन करे ई मूं चयो त सालनि खां उहो पंहिंजो जेको आवाज़ बुलंद करे सॼे दुनिया में रहंदड़ सिंधियुनि ताईं इहो सगारो आवाज़, इहो सगारो पैगाम पहुचाए पई। हाणे उहो आवाज़, उहा जिदोजहद, उहा कोशिश, उहा कावश ऐं असांजे लिखारियुनि जी, असांजे अदीबनि जी, असांजे मुफ़क्किरनि जी, असांजे सहाफ़ियुनि जी, एक्टिविस्टनि जी जेकॾहिं को लाभ ॾेई सघे थी, असां ईअं सभु सम्झंदासीं त असां जेका जिदोजहद कई उहा सफल थी। असां जेका जिदोजहद कई उनखे उन लाभ ॾिनूं ऐं मंज़िल असांजे क़रीब आई आहे। ऐं हाणे असां महसूसु करे सघूं था उजरो जेको सुबुह ज़रूरु रोशन थींदो ऐं असांजा ख़्वाब जेके आहिनि सादा जो रूप माणींदा। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी जो अवां मूंखे ॿुधो था ऐं तव्हां मूंखे रेडियो वॉइस ऑफ लंडन जी महिरबानी जे मौक़ो ॾिनो आहे ऐं वक़्तु ॾिनो आहे त आऊं पंहिंजे अंदर जूं ॻाल्हियूं हिकिड़े नंढड़े पॉलिटिकल वर्कर जे हैसियत में, हिकिड़े एक्टिविस्ट जी हैसियत में, हिकिड़े लिखंदड़ जे हैसियत में तव्हां सभिनी सां वंडे सघां। तव्हांजी महिरबानी। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां छा लिखी साल। सिंध मुंहिंजी अमा, दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।